क्विक म्यूजिक को सुनने के लिए सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो हाजीपुर। जहिया से आइल बा हमरो घरबा में अगुआ यार सखी, घरबा में अगुआ। जहिया से आइल बा हमरो घरबा में अगुआ यार सखी, घरबा में अगुआ। शादी के दिन लेके आइले, शादी के दिन लेके आइले बाग लगुआ यार सखी, बाग लगुआ। जहिया से आइल बा हमरो घरबा में अगुआ रे सखी, घरबा में अगुआ। जहिया से आइल बा हमरो घरबा में अगुआ यार सखी, घरबा में अगुआ। शादी के दिन लेके आइले, शादी के दिन लेके आइले अबाग लगुआ रे सखी, अबाग लगुआ। फोटो में लागेला देख एकदम करुआ आगे मौसी, एकदम करुआ। फोटो में लागेला देख एकदम करुआ आगे मौसी, एकदम करुआ। फोटो में लागेला देख एकदम करुआ आगे मौसी, एकदम करुआ। मन करे मारी उठा के, मन करे मारी उठा के अब करा के झरुआ है आगे मौसी, अब करा के झरुआ। आइल बारात लेके हमरो दुल्हा हो बबुआ, ए हो मौसा दुल्हा हो बबुआ। आइल बारात लेके हमरो दुल्हा हो बबुआ, आहो मौसा दुल्हा हो बबुआ। अमन तीस देख लागे बनिया है हो मौसा, लागे बनिया। तू मन सन कल के भीतरी से, तारा हुलनी खिल के भीतरी से। हाँ